नमस्कार जय जगन्नाथ दर्शक बंधु एसपी एस्ट्रोलॉजी ओडिशा चैनल प्रसारित मासिक राशिफल कार्यक्रम को आपण मानक स्वागत। दर्शक बंधु आज आम आलोचना करबा ए वर्षर शेष मास डिसेम्बर मासरे केमिति रहिबो राशि चक्रर एकादश राशि कुंभ राशि व्यक्तिविशेष मानक पई शुभाशुभ राशिफल विषय विस्तृत भाव आलोचना करबा। किंतु ता पूर्व जदि आपण मैंने आम चैनल को प्रथम थर कर आसी था भिडियोटी को लाइक करूँ शेयर करूँ और चैनल को सब्सक्राइब कर पाखे बेल आइकन को प्रेस करूँ। दर्शक बंधु चलतु आरंभ करवा आज आलोचना चक्र जे डिसेम्बर मासरे केमिति रहिबो कुंभ राशि जन्म होइतिबा व्यक्तिविशेष मानकर शुभाशुभ भाग्यफल विषय। ए कुंभ राशि जार अधिपति ग्रह होउछंती शनि। कुंभ राशि शुभवार शुक्रवार शनिवार घातवार गुरुवार। शुभ संख्या 4, 5, 8। शुभ रंग धूसर सबुज ब्लू। ये कुंभ राशि व्यक्तिविशेष मानक पई डिसेम्बर मासरे ग्रह मानकर स्थिति विषय जदि आम आलोचना करिबा तेबे वृष राशि बृहस्पति, कर्कट राशि मंगल, कन्या राशि केतु, बिछा राशि बुध, धनु राशि शुक्र, कुंभ राशि शनि एवं मीन राशि राहु अधिष्ठान करुछंती। तो आपण राशि पई बृहस्पति चतुर्थ स्थान रे एवं शनि प्रथम स्थान रे अर्थात जन्म शनि। तेणु जो दुईटी मुख्यतः ग्रह मान को नहीं आम आलोचना करती ये भाग्यफल विषय से दुईटी ग्रह होउछंती बृहस्पति एवं शनि। बृहस्पति कथा जदि आम प्रथम आलोचना करिबा तबे बृहस्पति आपण राशि पई चतुर्थ स्थान रे। बृहस्पति होउछंती धन धान्यर कारक, विद्या बुद्धिर कारक, जश कीर्तिर कारक, आध्यात्मिकतावादीर कारक, समस्त प्रकार सकारात्मक दिगर कारक। जेहेतु बृहस्पति होउछंती देवगुरु तेणु गुरु सदासर्वदा समस्त मंगल कामना करती, समस्त सत्मार्ग रे नवा पई चेष्टा करती। तेणु बृहस्पति शुभ अवस्था समस्त शुभ फल प्रदान करती और अशुभ होइथिबा बेले जो सब दिगर कारक से क्षेत्र में अशुभ फल प्रदान करि थांती। बृहस्पति गोचर स्थिति अनुसार द्वितीय, पंचम, सप्तम, नवम एवं एकादश स्थान रे शुभ फल प्रदान करती, किंतु आपण राशि में चतुर्थ स्थान रे। तेणु जदि आम चतुर्थ स्थान को नहीं आम विचार करिबा तेबे बृहस्पति आपण निश्चित भाव में मध्यम फल प्रदायक हेबे। जदि आपण माने बाई कुंभ राशि व्यक्तिविशेष माने जो माने व्यवसाय वाणिज्य क्षेत्र में अछंती सेमानंक पई ए समयटी निश्चित भाव में मध्यम फलदायक हेबो एवं सतर्कता रहिबार समय। जदि आपण शेयर हेकि का सहित बिजनेस करूछंती तेबे सेति प्रति ध्यान दियंतु, कारण आपणकर सहभागी आपणको मध्य किछि अंशरे क्षति रे पहुंचाई पारंती। एवं जो माने अछंती हमर शेयर मार्केट अर्थ विनियोग करूछंती सेमानक पई मध्य एक घड़ी संधिर मुहूर्त। तेणु से मध्य ए समय रे बुझी विचारी अर्थ विनियोग करंतु, नहेले निश्चित भाव में आपणकर आकस्मिक अर्थ व्यय मध्य हेबो। एवं जो माने आध्यात्मिक क्षेत्र में अछंती सेमानक पई ए समय रे सेमाने आध्यात्मिकता क्षेत्र सामान्य रूप से मन फेराई आनी पारंती। एवं जो माने विद्या क्षेत्र में अछंती बा अध्ययन क्षेत्र में अछंती विद्यार्थी माने सेमानक पई ए समयटी आदौ भल समय नुहे। पाठपढ़ा क्षेत्ररू मन फेराई आनी पारंती बा अनाग्रह प्रकाश करि पारंती। अन्यान्य क्षेत्र में मनोनिवेश करेंगे, किंतु निजर उद्देश्य व निजर लक्ष्य व निजर अध्ययन क्षेत्र में सेमाने सामान्य अवहेला करि पारंती। एवं अनुकूल दिग गुड़िक होउछि आपणक स्वास्थ्य रे उन्नति हेबो एवं पुराना रोगर मुक्ति पाइबार मध्य संभावना अछि। आर्थिक परिस्थिति आम जेते दूर आलोचना करिबा तो निश्चित भाव में आपणकर मध्यम धरण रहिबो। आय मध्यम हेबो एवं व्यय मध्यम धरणर घटिबो। एवं आपण निज कैरियर क्षेत्र में जदि आम आलोचना करिबा तबे आपणकर कैरियर क्षेत्र मध्य वर्तमान अनुकूल नहेले मध्य प्रतिकूल अवस्था मध्य नुहे। चाकरी रे परिवर्तन होई पारे। बेकार लोक माने नूतन भाव में कर्म प्राप्ति मध्य करि पारंती।
ବ୍ୟବସାୟ କରୁଥିବା ଲୋକମାନେ ମଧ୍ୟ ସରକାରୀ କ୍ଷେତ୍ରରୁ ଭଲ ଲାଭର ସୁଯୋଗ ପାଇପାରିବେ ଏବଂ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନେ ଅଧ୍ୟୟନ ବିଷୟରେ ତାଙ୍କୁ ଅଧିକ ସଚେତନତା ହେବାକୁ ପଡ଼ିବ। କ୍ରୋଧରେ କାହା ସହିତ ଝଗଡ଼ା କରନ୍ତୁ ନାହିଁ ଏବଂ ଆପଣଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ପ୍ରତି ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ, ଯାହା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ଅଧ୍ୟୟନ ନକାରାତ୍ମକ ପ୍ରଭାବରୁ ଦୂରେଇ ରହିବ। ଆପଣଙ୍କର ଅନେକ କିଛି କରିବାକୁ ଅଛି, କେବଳ ନିଜର କଠିନ ପରିଶ୍ରମ ଉପରେ ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତୁ। ପାରିବାରିକ ଜୀବନରେ କିଛି ଉତ୍ଥାନ ପତନ ସତ୍ତ୍ୱେ ଶାନ୍ତି ଏବଂ ସଫଳତା ମିଳିବ। ପରିବାର ସଦସ୍ୟଙ୍କ ମଧ୍ୟରେ ପାରସ୍ପରିକ ପ୍ରେମ ରହିବ। ଏହି ମାସ ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କରେ କିଛି ସମସ୍ୟା ଆସିପାରେ। କଳି କଳହ ହେତୁ ଆପଣ ପରସ୍ପର ସହିତ କିଛି ସମସ୍ୟାର ସମ୍ମୁଖୀନ ମଧ୍ୟ ହୋଇପାରନ୍ତି। ଧୈର୍ଯ୍ୟବାନ ହେବା ନିତାନ୍ତ କାମ୍ୟ। ବିବାହିତ ଲୋକଙ୍କ ପାଇଁ ଏହି ମାସ ମଧ୍ୟମ ଧରଣର ହେବାକୁ ଯାଉଛି। ଯଦି ଆପଣଙ୍କର ଗର୍ବ ବା ଆପଣଙ୍କର ଇଗୋ ଠାରୁ ଦୂରେଇ ରୁହନ୍ତି, ତାହେଲେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆପଣଙ୍କର ସମ୍ପର୍କରେ ସୁଧାର ଆସିବ। ଏବଂ ଅନ୍ୟ ଏକ ଗ୍ରହ ଯିଏ ହେଉଛନ୍ତି ଶନି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଜନ୍ମସ୍ଥାନରେ, ଅର୍ଥାତ୍ ଆପଣ ଶନି ସପ୍ତାହ ଦେଇ ଗତି କରୁଛନ୍ତି। ତ ଶନି ମୁଖ୍ୟତଃ ଗୋଚରୀୟ ସ୍ଥିତି ହିସାବରେ ତୃତୀୟ, ଷଷ୍ଠ, ଦଶମ ଏବଂ ଏକାଦଶ ସ୍ଥାନରେ ଶୁଭଫଳ ପ୍ରଦାନ କରନ୍ତି। କିନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ଜନ୍ମ ଶନି ଏବଂ ଶନି ସପ୍ତାହ ଚାଲୁଥିବାରୁ ଆପଣ ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ କ୍ଷେତ୍ରରେ ସମସ୍ୟା ଆସିପାରେ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ। ତ ସେ ଶନି ସପ୍ତାହର ଦିଗ ଗୁଡ଼ିକ ଯଦି ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା, ତେବେ ଶାରୀରିକ ମାନସିକ ଅଶାନ୍ତି, କର୍ମକ୍ଷେତ୍ରରେ ଅବନତି, ଅଯଥା ବ୍ୟୟ ଏବଂ ଦ୍ରବ୍ୟ ନଷ୍ଟ ଆଦି ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ସମସ୍ୟା ଦେଇ ଆପଣ ଗତି କରିବେ। ତେଣୁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଏଇ ଯେଉଁ ବିଷୟରେ ଆମେ ଆଲୋଚନା କଲେ, ଏଇ ଶୁଭ ଏବଂ ଅଶୁଭ ମିଶ୍ରିତ ଫଳ, ଏ ଅଶୁଭ ଫଳକୁ ପରିତ୍ୟାଗ କରି ଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତ କରିବା ନିମନ୍ତେ କେତେ ଗୁଡ଼ିଏ ପ୍ରତିକାର ବିଷୟରେ ମଧ୍ୟ ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା। ସେ ପ୍ରତିକାର ଗୁଡ଼ିକ ହେଉଛି, ଆପଣ ପ୍ରତି ଶନିବାର ଦିନ ଶନି ଚାଳିଶା ପାଠ କରନ୍ତୁ, କିମ୍ବା ଏ ଶନି ସପ୍ତାହରୁ ମୁକ୍ତି ପାଇବା ପାଇଁ ଆପଣ ପ୍ରତିଦିନ ସ୍ନାନ ପରେ ହନୁମାନ ଚାଳିଶା ପାଠ କରନ୍ତୁ। ଯେତେ ଅଧିକ ଥର ପାଠ କରିପାରିବେ, ସେତେ ଅଧିକ ମାତ୍ରାରେ ଆପଣ ଶନିଙ୍କର କୋପ ଦୃଷ୍ଟିରୁ ରକ୍ଷା ପାଇବେ। ଏବଂ ଆପଣ ମଙ୍ଗଳବାର ଏବଂ ଶନିବାର ଦିନ ଦକ୍ଷିଣକାଳୀଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରନ୍ତୁ, ଦକ୍ଷିଣକାଳୀଙ୍କର ସ୍ତୁତି ମନ୍ତ୍ର ପାଠ କରନ୍ତୁ ଏବଂ ଆପଣ ବିଷ୍ଣୁ ସହସ୍ରନାମ ମଧ୍ୟ ପ୍ରତିଦିନ ପାଠ କରିପାରିବେ। ତ ଏହି ପ୍ରତିକାର ଗୁଡ଼ିକ କରିବା ଦ୍ୱାରା ଆପଣ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଶୁଭଫଳ ପ୍ରାପ୍ତ କରିବେ। ତାହେଲେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆଶା କରେ ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିବ। ଯଦି ଭଲ ଲାଗିଛି ତେବେ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ, ସେୟାର କରନ୍ତୁ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ସୁଚିନ୍ତିତ ମତାମତ ଦେବାକୁ ଜମା ଭୁଲନ୍ତୁନି। ଆଜି ପାଇଁ ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ। ରହିଲି, ନମସ୍କାର, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।